नमः पार्वती फतेह हर हर महादेव महादेव। कल्याण करो हे माई, कृपा करो। ये मर्दे होई का घूरा कूड़ा कचड़ा अनुपवा झूठ बोलता का कहो अनुबिया साफ साफ बताओ हई गंगा जी हई कि कटाल नाला हो? बाट मर देता नहीं, साक्षात है गंगा मैया हई। गंगा जी हई तो लो ई पानी लो हाथ में आ गंगा जी के क्रिया खा के बताओ। अगर ई गंगा जी हई तो हेजा घूरा काहे फेकल बा, कूड़ा कचड़ा काहे फेकल बाटे? अरे हमार भाई तू बात समझबो ना। का समझावो? घर में पूजा पाठ होला जब पूजा पाठ होला तो धूप अगरबत्ती फूल माला जौन रहेला लोग लिया के गंगा जी में डाल देला। अच्छा आ उहे अरिया के लागल बा जेना के तू देखत रह तो कहत रह। वाह रे भारत वाह, वाह रे बोलिया के लोग। बतावो पूरा विश्व में एगो भारत ऐसा देश बा जहाँ गंगा जी बहेली आ एजा के लोग पूजा पाठ करेला आ जौना गंगा जी में पूजा पाठ करता वही गंगा जी में कूड़ा कचरा लोग फेंकता। धन्य हो। तोर बात समझ में नहीं आवत का सरकार ध्यान नहीं देत। सरकार के नजर तो खाली बनारस के गंगा जी पे बा। ठीक कह तरह कूड़ा कचरा फेंकस बलिया के लोग आ साफ करे सरकार ना। बलिया के लोग हके घर धोएला कि ना धोएला? धोएला यार। तो कचरा फेंकत तो साफ के करी? बलिया के लोग करे के चाहे नू। बिल्कुल का हम कहीं यार एकदम बुधिये भरबस्ट हो का हमनी के बलिया जिला के लोग के। बात तो सही कहत भाई, एक पर बलिया के लोग के ध्यान देवे के चाहिए। देखो